अॼु असां पाण इमेज जे बारे में ॾिसंदासीं त HTML में इमेज कीअं पाण यूज़ कंदा आहियूं। मतिलबु त वेबसाइट्स में अक्सर इहा नॉर्मल ॻाल्हि आहे त असांखे इमेजिस नज़र ईंदियूं आहिनि। का बि वेबसाइट तव्हां खणी ॾिसो, कहिड़ी बि तव्हां यूज़ कयो, उन में इमेजिस जो जेको किरदारु हूंदो आहे तमामु बेसिक ऐं कॉमन हूंदो आहे। त अॼु असां इहो ई ॾिसंदासीं त इमेजिस HTML में कीअं यूज़ कयूं वेंदियूं आहिनि। त इहा जेकी टॉपिक अॼोकी आहे असांजी, इहा पोयनि टॉपिक्स खां मुख़्तलिफ़ आहे थोरी। सम्झण जी ॻाल्हि तव्हांखे हिते अञा घणी खपंदी, थोरो तव्हांखे गौर करिणो पवंदो हिन टॉपिक ते, छो जो हिन में असांखे अॼु एट्रीब्यूट यूज़ करणा पवंदा। ऐं इमेज आहे त इमेज किथां न किथां घुराइणी पवंदी, सोर्स करणी पवंदी। जीअं पाण का शइ असांखे हितां न मिलंदी आहे, असां दराज़ ते सर्च कंदा आहियूं ऐं उहा दराज़ सां घुराईंदा आहियूं। त अहिड़े हिसाब सां असांखे अगरि इमेज असांजे कंप्यूटर में सेव आहे, लैपटॉप में सेव आहे, मोबाइल में सेव आहे, त असां हुनखे घुराईंदासीं पंहिंजी वेबसाइट ते। या अगरि असांजी इमेज असां वटि अवेलेबल न आहे त असां इहा दराज़ जो मिसाल ॾिनमि, असां हुतां घुराए वठंदासीं। त इहा टॉपिक छो जो थोरी कॉम्प्लिकेटेड आहे, उन जी वजह सां जेके असांजे कंप्यूटर में सेव्ड इमेजिस आहिनि उहे असां अॼु जी वीडियो में, अॼु जे कोर्स में, अॼु जे लेक्चर में न ॾिसंदासीं। इहा असां अॻिते हली जॾहिं असां पंहिंजो प्रोजेक्ट सेट कंदासीं, हिकिड़ी वेबसाइट ठाहींदासीं, त इहो टॉपिक असां हुन में ॾिसंदासीं, जेको असां VS कोड, विजुअल स्टूडियो कोड ते कंदासीं। त अॼु सिर्फ़ु असां इमेज ॿिए हंधा किथां सोर्स कंदासीं, कंहिं थर्ड पार्टी वेबसाइट तां। अचो त प्रैक्टिकल करे ॾिसूं, वधीक ॻाल्हायूं असां। सभ खां पहिरियां हलंदासीं कोड एडिटर ते, जेको तमामु बेसिक ऐं आसानी सां तव्हांखे मिली वेंदो। लिंक खपे त लिंक तव्हांखे हर हिकु कोर्स जी डिस्क्रिप्शन में प्रोवाइड कई वेंदी। ऐं अगरि तव्हां असांजे कंहिं ग्रुप्स वग़ैरह में एड आहियो, फेसबुक में या यूट्यूब जी वीडियो ॾिसो था, त तव्हांखे डिस्क्रिप्शन में मिली वेंदी। अगरि तव्हां फेसबुक ते आहियो त तव्हांखे कॉमेंट्स में या उते मथां वारी डिस्क्रिप्शन में तव्हांखे हर हिकु लिंक प्रोवाइड कई वेंदी। त इमेज टैग जेको ॾिठो वञे त थोरो मुख़्तलिफ़ आहे ॿियनि खां, उहो कीअं आहे त उनखे वधो ॾिसी वठूं। इमेज टैग लिखण जे लाइ पाण पहिरियां जेको कंदासीं, लेस देन जी साइन ॾींदासीं, जेके तमामु बेसिक कॉमन आहे, हर हिकु टैग में यूज़ कई वेंदी आहे। इमेज टैग लिखण लाइ फुल इमेज न लिखंदासीं, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इमेज आहे IMG, ऐं हिनखे हिते बंदि कंदासीं। त इमेज जो टैग सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इहो आहे तव्हांजो यादो, इन जो क्लोज़िंग टैग न थींदो आहे। हाणे तव्हां चवंदा हूंदव इहो कीअं वरी कीअं पोइ लेक्चर्स में चई आया हो त ओपनिंग सां गॾु क्लोज़िंग में हूंदो आहे, पर कुझु टैग्स असां वटि अहिड़ा आहिनि जंहिंमें क्लोज़िंग टैग न थींदो आहे। उन मां हिकिड़ो आहे पंहिंजो इमेज IMG, फुल इमेज न लिखंदासीं, उहो टैग असांजो वर्क न कंदो। जेको टैग ठहियलु आहे उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इहो आहे IMG। ऐं हाणे हिते असां इहो लिखी त चुका आहियूं, तव्हां चयो आहे क्लोज़िंग में न आहे, त पोइ असां इमेज हिते कीअं ॾेखारींदासीं? हिते इमेज त कान बि नज़र अचे, कीअं ईंदी नज़र? त उन जे लाइ असांखे एट्रीब्यूट यूज़ करिणो पवंदो। उहो वरी छा थींदो आहे त जेको पाण हीउ टैग लिखियो आहे न, इनखे असां थोरो गौर कंदासीं। मां हीउ साइज़ हिन जी फुल थो कयां जीअं तव्हांखे नज़र अचे, छो जो असांखे इन टैग में अंदरि ई जेको पंहिंजो आहे कमु करिणो आहे, सॼो जेको बि करिणो आहे। त हाणे असांखे हिते अगरि इमेज ॾेखारिणी आहे, पंहिंजो वर्क करिणो आहे, त उहो हिन में अंदरि ई थींदो। त IMG जेको टेक्स्ट आहे उन खां बाद में जेको हिते असांखे स्पेस ॾियणो आहे, हिकिड़ो ब्रैकेट हिन जे पंहिंजे निशानी जे ऐं टेक्स्ट जे विच में असांखे हिकिड़ो स्पेस ॾियणो आहे, जिथे असांखे SRC लिखिणो आहे, इज़ इक्वल जी साइन ॾियणी आहे ऐं पंहिंजी हीअ निशानियूं ॾियणियूं आहिनि। मां थोरी साइज़ खे घटायां पियो हेसि ताईं। हाणे असांखे वरी बि इमेज नज़र न आई, इमेज किथे आहे? त इमेज मां तव्हांखे पहिरियां मिसाल ॾिनो हिकु दराज़ वारो, त असांखे का न का शइ सोर्स करणी पवंदी आहे, घुराइणी पवंदी आहे। त काफ़ी इमेजिस असांजो गूगल ते अवेलेबल हूंदियूं आहिनि। असां गूगल ते वञी का बि इमेज सर्च कयूं था जेके असां हिन में यूज़ कंदासीं। मां हिकिड़ी वेबसाइट खोली आहे पिक्साबे नाले सां, जेकी तव्हांखे फ्री तस्वीरूं वग़ैरह प्रोवाइड कंदी आहे। तव्हां प्रोजेक्ट्स वग़ैरह में बि यूज़ करे सघो था इहे तस्वीरूं हिन वेबसाइट तां। ऐं न त असां गूगल ते ईंदासीं,
हिते असां लिखंदासीं पंहिंजो गूगल तव्हां जंहिं बि शइ जो इमेज जेको यूज़ करणु चाहियो था तव्हां उहा शइ हिते गूगल ते सर्च कयो ऐं हिते इमेजिस वारे सेक्शन में ईंदासीं ऐं जेकी तव्हांखे हिते इमेज पसंदि थी अचे तव्हांखे पंहिंजे प्रोजेक्ट में यूज़ करणी आहे तव्हां उन इमेज खे खोलींदव हिकिड़ो चकर ऐं हिते तव्हांखे इमेज जॾहिं खुली वई आहे त तव्हांखे हिते राइट क्लिक करिणो आहे राइट क्लिक करण सां ई तव्हां इमेज जेकी आहे तव्हां इमेज जी लिंक इमेज जो पाथ जेको आहे उहो कॉपी करिणो आहे उहो कीअं थींदो आहे अचो त मां तव्हांखे ॿुधायां हिते तव्हांखे मां जेको एज ब्राउज़र यूज़ कयां पियो एज ब्राउज़र में मूंखे ऑप्शन पियो अचे कॉपी इमेज लिंक अगरि तव्हां गूगल क्रोम यूज़ कयो पिया ओपरा कयो पिया यूसी ब्राउज़र कयो पिया उते सेम ऑप्शन हूंदो पर थी सघे टेक्स्ट हुनजो थोरो मट हुजे त गूगल क्रोम में अथव कॉपी इमेज URL ठीकु आहे तव्हां उन क्लिक करे पंहिंजो कॉपी करे सघो पिया हाणे हलंदासीं पाण पंहिंजे टेक्स्ट एडिटर ते ऐं सोर्स जे विच में जेके असां इहे निशानियूं ॾिनियूं आहिनि इन्हनि जे विच में असांखे उहा जेकी लिंक असां URL कॉपी करे आया आहियूं असां हिते पेस्ट करणी आहे मां हिनखे थोरो माइनस कंदुमि जीअं तव्हांखे सही ऐं साफ़ु नज़र अचे त हीअ छा ॾिसो पिया त हीअ जेकी पंहिंजी साइज़ आहे इमेज जी तमामु वॾी ऐं मोकिरी थी चुकी आहे त इनखे बि असां अॼु जी वीडियो में असांजी हिकु टॉपिक आहे हाइट ऐं विड्थ वारी हुन में असां इहो ॾिसी वठंदासीं त हिते तव्हां चाहियो था त इहा इमेज बि यूज़ करे सघो था अगरि नथा चाहियो तव्हांखे हीअ मां जेकी वेबसाइट ॿुधाई हिन ते अची तव्हां कॉपी इमेज लिंक कंदव तव्हांजी लिंक कॉपी थी वेंदी तव्हां हिते लिंक पंहिंजी पेस्ट करे सघो था त हीअ तव्हांजे यादो हीअ अची वई पंहिंजी लिंक ऐं इमेज त हिकिड़ो चकर वरी बि ॾिसंदासीं त इहो कीअं थियो मां लिंक खे हिकिड़ो चकर रिमूव थो कयां ऐं हिते IMG टैग लिखियो उन में अंदरि ई असां हिकिड़ो एट्रीब्यूट ॾिनो जेको आहे SRC मतिलबु सोर्स हिन जो फुल फॉर्म आहे सोर्स ऐं असां हुनखे कीअं लिखंदा आहियूं पंहिंजो इज़िक्वल जी निशान ॾींदा आहियूं हुनखां बाद में हीअ जेके ॿ निशान्स आहिनि कोटेशन्स वारियूं इहे लिखंदा आहियूं ऐं जेको बि असांजी इमेज जी URL हूंदी आहे उहा असां हिते पंहिंजी पेस्ट कंदा आहियूं इमेज जी URL जो मतिलबु त इमेज किथे सेव आहे असांखे इमेज खे घुराइणो आहे न त कान का हुनजी URL हूंदी कान का हुनजी जॻह हूंदी त उहा इमेज सेव थियल आहे हिन वेबसाइट ते ऐं हिन वेबसाइट में फोल्डर ठहियलु आहे फोटूअ में अंदरि फोल्डर ठहियलु आहिनि पंहिंजा 2016 ऐं तारीख़ सां इहो फोल्डर ठहियलु आहे हुनखां बाद में ही इमेज उते सेव थियलु आहे इन वेबसाइट जे फोल्डर में त मतिलबु हीअ इमेज के न के ऑनलाइन सर्वर ते सेव थियलु आहे त हीअ इमेज अची चुकी आहे पर तमामु बुरी ऐं किनी पई लॻे छो त हीअ वॾी बि आहे काफ़ी असांखे सेटिंग करणी आहे उन जे लाइ असां हिते पंहिंजो CSS में अची लिखंदासीं IMG सिलेक्टर सिलेक्ट कयुमि जेको इमेज टैग जो सिलेक्टर आहे ठीकु आहे मां सिलेक्ट कयुमि ऐं हिते मां पंहिंजो ब्रैकेट्स ॾींदुमि ओपनिंग ऐं क्लोज़िंग ऐं हाणे हलंदासीं हाइट HEIGHT हाइट ॾिनी हाइट मां हिते लिखंदुमि 500 px त इहा हाइट अची चुकी आहे हिन ते तस्वीर ते हाइट अची चुकी आहे पर हिन जी ऑटोमेटिक जेकी विड्थ आहे न विड्थ उहा बि घटिजी चुकी आहे हाणे असां विड्थ ॾिसंदासीं 100 px त ॾिसंदा हूंदा त तस्वीर कीअं थी चुकी आहे हाइट हिन जी 500 आहे ऐं विड्थ हिन जी 100 आहे त असां हिन जो उपतर कंदासीं हिन खे असां 500 कंदासीं ऐं हाइट खे असां घटाईंदासीं हाइट ॾिसो त तमामु नंढी आहे इन खे असां थोरो देरि वधाईंदासीं हीअ हाइट बहितरीनु हाइट 300 विड्थ 500 अगरि तव्हां चाहियो था हाइट कटणु त उहा बि कटिजी सघे थी हीअ इमेज जेकी आहे पंहिंजी बेस्ट पोज़ीशन ते हाइट ऑटोमेटिकली खणी वेंदी जेकी हिन जी ओरिजिनल सुठी ऐं सुहिणी लॻंदी त इन जे करे असां विड्थ जो हिकिड़ो ई ख़ाली पंहिंजो एट्रीब्यूट जेको आहे पंहिंजो
छा चइबो आहे टैग आहे CSS जो, उहो असां हिते ॾींदासीं। त हीअ तमामु आसानी सां थी चुको। अगरि तव्हां चाहियो था त हाइट बि हिते पंहिंजी ॼण विड्थ कटे त हीअ हाइट सां बि ऑटोमेटिकली जी विड्थ आहे विड्थ उहा पंहिंजी खणी वेंदो ऑटोमेटिकली। ॿिन्हिनि मां हिकिड़ी शइ असां यूज़ करे सघूं था। अगरि चाहियूं था त ॿई शयूं यूज़ करे सघूं था। घणे खां घणी प्रैक्टिस कजो हिन टॉपिक जी, छो जो हीअ थोरी मुख़्तलिफ़ टॉपिक ई पोयनि लेक्चर्स खां, त इन जे करे हिन ते थोरी प्रैक्टिस अञा घणी कजो।